أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। الحمد لله فاطر السماوات والأرض جاعل الملائكة رسلا أولي أجنحة مثنى وثلاث ورباع يزيد في الخلق ما يشاء إن الله على كل شيء قدير। तारीफ़ अल्लाह जे लाइ आहे जेको आसमाननि ऐं ज़मीन जो जोड़ींदड़ ऐं फ़रिश्तनि खे पैगाम पहुचाईंदड़ तौरु मुक़ररु कंदड़ आहे, जिन जा ॿ टे टे ऐं चार चार पर आहिनि। हू पंहिंजी मख़लूक़ जी बनावत में जीअं चाहे थो वाधारो करे थो। बेशक अल्लाह हर शइ ते क़ादिर आहे। ما يفتح الله للناس من رحمة فلا ممسك لها وما يمسك فلا مرسل له من بعده وهو العزيز الحكيم। अल्लाह जंहिं रहमत जो बि दरवाज़ो माण्हुनि लाइ खोले छॾे त खेसि को रोकण वारो कोन्हे, ऐं जंहिंखे हू बंदि करे छॾे त उनखे अल्लाह खां सवाइ ॿियो को खोलण वारो कोन्हे। हू ज़बरदस्त ऐं दानाउ आहे। يا أيها الناس اذكروا نعمة الله عليكم هل من خالق غير الله يرزقكم من السماء والأرض لا إله إلا هو فأنا تؤفكون। ऐं इंसानो, तव्हां ते अल्लाह जेके अहसान कया आहिनि तिन खे यादि करियो। छा अल्लाह खां सवाइ ॿियो बि को ख़ालिक आहे जेको तव्हांखे आसमान ऐं ज़मीन मां रिज़्क़ ॾींदो हुजे? ॿियो को बि माबूद हिन खां सवाइ कोन्हे। पोइ केॾांहुं था दोखो खाओ। وإن يكذبوك فقد كذبت رسل من قبلك وإلى الله ترجع الأمور। हाणे जेकॾहिं उहे तोखे कूड़ो था सॾीनि त तोखां अॻु बि केतिरा ई रसूल कूड़ा सॾी चुका आहिनि, ऐं सभई मामला नेठि त अल्लाह ॾांहुं ई मोटणा आहिनि। يا أيها الناس إن وعد الله حق فلا تغرنكم الحياة الدنيا ولا يغرنكم بالله الغرور। ऐं इंसानो, अल्लाह जो वाइदो बरहक़ आहे, तंहिं करे दुनिया वारी ज़िंदगी तव्हांखे दोखे में न विझे, ऐं न की उहो वॾो दोखेबाज़ अल्लाह जे बारे में तव्हांखे दोखो ॾिए। إن الشيطان لكم عدو فاتخذوه عدوا إنما يدعو حزبه ليكونوا من أصحاب السعير। हक़ीक़त में शैतान तव्हांजो दुश्मन आहे, तंहिं करे उनखे दुश्मन करे सम्झो। हू त पंहिंजे पोइ लॻनि खे पंहिंजी वाट ॾांहुं इन करे पियो सॾे त जीअं उहे दोज़खिन में शामिल थी वञनि। الذين كفروا لهم عذاب شديد والذين آمنوا وعملوا الصالحات لهم مغفرة وأجر كبير। जेके कुफ्र कंदा तिन लाइ सख़्त अज़ाब आहे, ऐं जेके ईमान आणींदा ऐं नेक अमल कंदा तिन लाइ गुनाहनि जी माफ़ी ऐं वॾो अजुर आहे। أفمن زين له سوء عمله فرآه حسنا فإن الله يضل من يشاء ويهدي من يشاء فلا تذهب نفسك عليهم حسرات إن الله عليم بما يصنعون। जंहिं लाइ उन जो बुछड़ो अमल ॾिसण में सुहिणो बणायो वियो हुजे ऐं हू उनखे सुठो सम्झंदो हुजे, हक़ीक़त में अल्लाह जंहिंखे घुरे गुमराह करे छॾे ऐं जंहिंखे चाहे सिधी वाट थो ॾेखारे छॾे। तंहिं करे तुंहिंजो उन्हनि माण्हुनि लाइ अजायो ॾुख ऐं अरमान कंदे साहु न वञे। अल्लाह खूब ॼाणे थो जेको उहे कनि था। والله الذي أرسل الرياح فتثير سحابا فسقناه إلى بلد ميت فأحيينا به الأرض بعد موتها كذلك النشور। उहो त अल्लाह ई आहे जेको हवाउनि खे मोकिले थो, पोइ उहे ककरनि खे खणी हलनि थियूं। पोइ असां उनखे वीरान शहरनि ॾांहुं काहे था वञूं ऐं उन जे वसीले उन ज़मीन खे संदसि मौत खां पोइ वरी जीआरे खड़ो था करियूं। ईअं ई थींदो मुअल इंसाननि जो वरी जीअरो थियणु। من
كان يريد العزة فلله العزة جميعا إليه يصعد الكلم الطيب والعمل الصالح يرفعه والذين يمكرون السيئات لهم عذاب شديد ومكر أولئك هو يبور. जंहिंखे इज़त घुर्जे उनखे मालूम हुअणु घुर्जे त इज़त सारी ई अल्लाह जे लाइ आहे। ॾांहुंसि जेका शइ मथे थी वञे उहे रुॻो पाक ॻाल्हियूं आहिनि ऐं भलारो अमल इनखे अञा बि मथे चाढ़े थो। बाक़ी जेकी माण्हू बुछड़ियूं सिटूं सटीनि था उन्हनि लाइ सख़्तु अज़ाब आहे ऐं संदन मकर बि पंहिंजो पाण ई नास थी वेंदो। والله خلقكم من تراب ثم من نطفة ثم جعلكم أزواجا وما تحمل من أنثى ولا تضع إلا بعلمه وما يعمر من معمر ولا ينقص من عمره إلا في كتاب إن ذلك على الله يسير. अल्लाह तव्हांखे मिटीअ मां पैदा कयो, पोइ नुतफ़े मां, पोइ तव्हांजा जोड़ा जोड़ा बणायाई। का बि औरत ॻोरिहारी थींदी तोड़े ॿार ॼणींदी आहे। इहो सभु कुझु अल्लाह जी ॼाण में हूंदो आहे। को बि वॾी ॼमार वारो वॾी उमिरि खे रसंदो आहे, तोड़े कंहिंजी उमिरि में का घटिताई कई वेंदी आहे। इहो सभु कुझु बि हिकु किताब में लिखियलु आहे। अल्लाह लाइ इहो तमामु आसान कमु आहे। وما يستوي البحران هذا عذب فرات سائغ شرابه وهذا ملح أجاج ومن كل تأكلون لحما طريا وتستخرجون حلية تلبسونها وترى الفلك فيه مواخر لتبتغوا من فضله ولعلكم تشكرون. ऐं पाणीअ जा ॿई ज़ख़ीरा हिकु जहिड़ा नाहिनि। हिकिड़ो मिठो उञ लाहींदड़ पीअण में मज़ेदार ऐं ॿियो ॾाढो खारो, पर ॿिन्ही मां तव्हां सॼर ताज़ो गोश्त था खाओ ऐं पाइण लाइ सिंगार जो सामान था कढो। ऐं इन ई पाणीअ में तव्हां ॾिसो था त ॿेड़ियूं उन जो सीनो चीरींदियूं थियूं हलंदियूं वतनि। तव्हां अल्लाह जो फज़ुल तलाश करियो ऐं संदसि शुकुर करियो। يولج الليل في النهار ويولج النهار في الليل وسخر الشمس والقمر كل يجري لأجل مسمى ذلكم الله ربكم له الملك والذين تدعون من دونه ما يملكون من قطمير. हू ॾींहं में राति खे ऐं राति में ॾींहं खे दाख़िल कंदो आहे। सिज ऐं चंड खे ज़ाब्ते अंदरि रखी छॾियो अथसि। इहो सभु कुझु हिकिड़े मुक़ररु वक़्त ताईं हलंदो पियो रहे। इहो ई अल्लाह तव्हांजो रब आहे। बादशाही इन जी आहे। इन खे छॾे तव्हां जिन ॿियनि खे सॼो था उहे त हिक कख जा बि मालिक न आहिनि। إن تدعوهم لا يسمعوا دعاءكم ولو سمعوا ما استجابوا لكم ويوم القيامة يكفرون بشرككم ولا ينبئك مثل خبير. उन्हनि खे सॾींदव त सॾु न ॿुधंदा ऐं ॿुधंदा त उन्हनि जो को जवाबु न ॾींदा ऐं क़यामत जे ॾींहुं हू तव्हांजे शिरक जो इनकार कंदा। हक़ीक़त जी अहिड़ी सही ख़बरचार तोखे कंहिं ॼाणंदड़ खां सवाइ ॿियो को बि नथो ॾेई सघे। يا أيها الناس أنتم الفقراء إلى الله والله هو الغني الحميد. ऐं इंसानो तव्हां ई अल्लाह जा मुहताज आहियो ऐं अल्लाह त बेपरवाह ऐं पंहिंजो पाण सारायल आहे। إن يشأ يذهبكم ويأتي بخلق جديد. हू जे घुरे त तव्हांखे हटाए का ॿी नई मख़लूक आणे। وما ذلك على الله بعزيز. ऐं ईअं करणु अल्लाह लाइ को बि ॾुखियो कमु नाहे। ولا تزر وازرة وزر أخرى وإن تدع مثقلة إلى حملها لا يحمل منه شيء ولو كان ذا قربى إنما تنذر الذين يخشون ربهم بالغيب وأقاموا الصلاة ومن تزكى فإنما يتزكى لنفسه وإلى الله المصير. को बार खणंदड़ कंहिं ॿिए जो बार न खणंदो
ऐं जेको ॿार वारो पंहिंजे ॿार जे खणण लाइ कंहिंखे सॾींदो त थोरो बि ॿार खणण लाइ कोई न ईंदुसि। खणी वेझो अज़ीज़ ई छो न हुजेसि। तूं त रुगो उन्हनि माण्हुनि खे ख़बरदार करे सघीं थो जेके बिना ॾिसण जे पंहिंजे रब खां डिॼनि था ऐं निमाज़ क़ाइमु कनि था। जेको बि पाकाई अख़्तियार करे थो पाण लाइ ई करे थो ऐं सभिनी खे अल्लाह ॾांहुं ई मोटी हलणो आहे। وما يستوي الأعمى والبصير अंधो ऐं सॼो बराबरि नथा थी सघनि। ولا الظلمات ولا النور न की ऊंधायूं ऐं सोझरो को हिकु जहिड़ा आहिनि, ولا الظل ولا الحرور न वरी थधी छांव ऐं साड़ींदड़ उस ई के हिकु जहिड़ियूं आहिनि। وما يستوي الأحياء ولا الأموات إن الله يسمع من يشاء وما أنت بمسمع من في القبور ऐं न जीअरा ऐं मुअल के बराबरि आहिनि। अल्लाह जंहिंखे चाहे ॿुधराए सघे थो पर तूं उन्हनि खे नथो ॿुधराए सघीं जेकी क़बरुनि में आहिनि। إن أنت إلا نذير तूं त फ़क़ति हिकु ख़बरदार कंदड़ आहीं। إنا أرسلناك بالحق بشيرا ونذيرا وإن من أمة إلا خلا فيها نذير असां तोखे हक़ु ॾेई मोकिलियो आहे ख़ुशख़बरी ॾींदड़ ऐं ड्रेजारींदड़ करे ऐं का उम्मत अहिड़ी न गुज़री आहे जंहिंमें को ड्रेजारींदड़ न आयो हुजे। وإن يكذبوك فقد كذب الذين من قبلهم جاءتهم رسلهم بالبينات وبالزبر وبالكتاب المنير हाणे जेकॾहिं उहे माण्हू तोखे कूड़ो था सॾीनि त उन्हनि खां अॻु थी गुज़िरियल माण्हू बि कूड़ो सॾींदा हुआ। वटनि संदन रसूल चिटियूं साबितियूं सहीफ़ा ऐं रोशनी पखेड़ींदड़ किताब खणी आया हुआ। ثم أخذت الذين كفروا فكيف كان نكير पोइ जिन माण्हुनि न मञियो तिन खे पकड़ियुमि पोइ ॾिसो त मुंहिंजी सज़ा कहिड़ी न सख़्त हुई। ألم تر أن الله أنزل من السماء ماء فأخرجنا به ثمرات مختلفا ألوانها ومن الجبال جدد بيض وحمر مختلف ألوانها وغرابيب سود छा तूं ॾिसी नथो त अल्लाह आसमान मां पाणी वसाए थो ऐं उन जे वसीले असां क़िस्मे क़िस्मे मेवा उपायूं था जिन जा रंग धार धार थियनि था ऐं जबलनि में बि अछा ॻाढ़ा जुदा जुदा रंगनि वारा ऐं के निहायत कारा भाङा थींदा आहिनि। ومن الناس والدواب والأنعام مختلف ألوانه كذلك إنما يخشى الله من عباده العلماء إن الله عزيز غفور ऐं वरी अहिड़ीअ तरह इंसाननि जानवरनि ऐं चौपाए माल जा रंग बि धार धार थियनि था। हक़ीक़त इहा आहे त अल्लाह जे बंदनि मां फ़क़ति इल्म वारा ई खांसि डिॼनि था। बेशक अल्लाह ज़बरदस्त ऐं बख़्शणहार आहे। إن الذين يتلون كتاب الله وأقاموا الصلاة وأنفقوا مما رزقناهم سرا وعلانية يرجون تجارة لن تبور जेकी माण्हू अल्लाह जो किताब पढ़नि था ऐं निमाज़ क़ाइमु कनि था ऐं जेको रिज़्क़ असांखे ॾिनो आहे उन मां लिकाए तोड़े ज़ाहिर ज़हूर ख़र्च कनि था पक सां उहे अहिड़े वापार जी उमेद रखनि था जंहिंमें को जोखो ई नाहे। ليوفيهم أجورهم ويزيدهم من فضله إنه غفور شكور त जीअं अल्लाह संदन पूरा पूरा अजर खेनि ॾिए ऐं अञा पंहिंजे फज़ल मंझां खेनि वधीक अता करे। बेशक अल्लाह बख़्शणहार ऐं क़दुरु करण वारो आहे। والذي أوحينا إليك من الكتاب هو الحق مصدقا لما بين يديه إن الله بعباده لخبير بصير जेको किताब असां तो ॾांहुं वही करे मोकिलियो आहे इहो ई हक़ आहे तस्दीक कंदड़ थी आयो आहे खांसि अॻु आयल किताबनि जो। बेशक अल्लाह पंहिंजनि बंदनि जे हाल खां वाक़िफ़ आहे ऐं हर शइ ॾिसे पसे थो। ثم
وأورثنا الكتاب الذين اصطفينا من عبادنا فمنهم ظالم لنفسه ومنهم مقتصد ومنهم سابق بالخيرات بإذن الله ذلك هو الفضل الكبير. पोइ असां इन किताब जो वारिस बणाए छॾियो उन्हनि माण्हुनि खे जिन खे असां पंहिंजनि बंदनि मां चूंडे खयो आहे. हाणे त इन्हनि मां को त पंहिंजो पाण ते ज़ुल्म करण वारो आहे त को विचथरो आहे त को वरी अल्लाह जी तौफ़ीक़ सां नेकियुनि में अॻिरो आहे. इहो ई निहायत वॾो फज़ुल आहे. جنات عدن يدخلونها يحلون فيها من أساور من ذهب ولؤلؤا ولباسهم فيها حرير. सदाई रहण वारियूं जन्नतूं आहिनि जिन में उहे दाख़िल थींदा. उते खेनि सोन जे कंगणनि ऐं मोतियुनि सां सिंगारियो वेंदो ऐं उते संदन पोशाक पट जी हूंदी. وقالوا الحمد لله الذي أذهب عنا الحزن إن ربنا لغفور شكور. ऐं हू चवंदा त शुक्र आहे उन अल्लाह जो जंहिं असांजा ॾुख लाहे छॾिया. बेशक असांजो रब बख़्शणहार ऐं क़दुरदान आहे. الذي أحلنا دار المقامة من فضله لا يمسنا فيها نصب ولا يمسنا فيها لوب. जंहिं पंहिंजे फज़ुल सां असांखे हमेशह क़ाइमु रहंदड़ हंधु रहायो आहे जिते असांखे न की महिनत मुशक़त करणी आहे ऐं न को थकु थो थिए. والذين كفروا لهم نار جهنم لا يقضى عليهم فيموتوا ولا يخفف عنهم من عذابها كذلك نجزي كل كفور. ऐं जिन कुफ़ुर कयो आहे तिन लाइ जहन्नुम जी बाहि आहे. न की संदन मामिलो निबेरियो वेंदो जो मरी वञनि ऐं न वरी को जहन्नुम जो अज़ाब घटायो वेंदुनि. ईअं ई असां बदिलो ॾींदा आहियूं हर उन शख़्स खे जेको कुफ़ुर करण वारो हुजे. وهم يصطرخون فيها ربنا أخرجنا نعمل صالحا غير الذي كنا نعمل أولم نعمركم ما يتذكر فيه من تذكر وجاءكم النذير فذوقوا فما للظالمين من نصير. हू ते दाहूं करे चवंदा त ऐं असांजा रब असांखे हितां कढ त असां नेक अमल करियूं उन्हनि अमलनि खां मुख़्तलिफ़ जेकी असां अॻे कंदा हुआसीं. छा असां तव्हांखे एॾी उमिरि न ॾिनी हुई जो जेकॾहिं को सबक़ पिराइणु चाहे हा त पिराए वञे हा ऐं तव्हां वटि डेॼारींदड़ बि आयो हो. पोइ हाणे चखो मज़ो. ज़ालिमनि जो हिते को बि मददगार कोन्हे. إن الله عالم غيب السماوات والأرض إنه عليم بذات الصدور. बेशक अल्लाह आसमाननि ऐं ज़मीन जी हर ॻुझ ॻाल्हि खे ॼाणंदड़ आहे. हू त सीननि जा राज़ बि ॼाणंदो आहे. هو الذي جعلكم خلائف في الأرض فمن كفر فعليه كفره ولا يزيد الكافرين كفرهم عند ربهم إلا مقتا ولا يزيد الكافرين كفرهم إلا خسارا. इहो ई त आहे जंहिं तव्हांखे ज़मीन में लाइब बणायो आहे. हाणे जेको कुफ़ुर कंदो त उनजो बार उन ते आहे ऐं काफ़रनि जो कुफ़ुर खेनि का बि तरक़ी न कराईंदो आहे सवाइ उन जे त अल्लाह जो कहर मथनि वधंदो वेंदो आहे ऐं संदन कुफ़ुर संदन खसारे खे अञा बि वधाईंदो आहे. قل أرأيتم شركاءكم الذين تدعون من دون الله أروني ماذا خلقوا من الأرض أم لهم شرك في السماوات أم آتيناهم كتابا فهم على بينة منه بل إن يعد الظالمون بعضهم بعضا إلا غرورا. चवीन भला कॾहिं तव्हां ॾिठो बि आहे पंहिंजनि उन्हनि शरीकनि खे जिन खे तव्हां अल्लाह जे बदिरां सॾींदा आहियो. मूंखे ॿुधायो त उन्हनि ज़मीन में छा पैदा कयो आहे या आसमाननि में संदन कहिड़ी भाईवारी आहे. भला असां उन्हनि खे को किताब ॾिनो आहे छा जंहिं जे बुनियाद ते वटिन को पधरो सबूत हुजे. बल्कि उहे ज़ालिम हिक ॿिए खे रुॻो कूड़ा ॾटा था ॾियनि. إن
الله يمسك السماوات والأرض أن تزولا ولئن زالتا إن أمسكهما من أحد من بعده إنه كان حليما غفورا. हक़ीक़त इहा आहे त अल्लाह ई आहे जंहिं आसमाननि ऐं ज़मीन खे सोघो करे झलियो आहे त मथां उहे ड्रही न पवनि, पर जे उहे ड्रही पवनि त अल्लाह खां पोइ ॿियो को बि खेनि झलण वारो नाहे. बेशक अल्लाह ॾाढो बुरदबार ऐं गुनाह माफ़ कंदड़ आहे. وأقسموا بالله جهد أيمانهم لئن جاءهم نذير ليكونن أهدى من إحدى الأمم فلما جاءهم نذير ما زادهم إلا نفورا. इहे माण्हू अल्लाह जा पक्का कसम खणी चवंदा हुआ त जेकॾहिं वटिन को ख़बरदार करण वारो आयो त उहे दुनिया जी ॿी हर कंहिं क़ौम खां वधीक हिदायत वारा थींदा. पर पोइ जॾहिं वटनि ख़बरदार करण वारो आयो त उन जे अचण संदन हक़ खां रहंदो परे भॼण खां सवाइ ॿी कंहिं ॻाल्हि में वाधारो न कयो. استكبارا في الأرض ومكر السيء ولا يحيق المكر السيء إلا بأهله فهل ينظرون إلا سنة الأولين فلن تجد لسنة الله تبديلا ولن تجد لسنة الله تحويلا. उहे ज़मीन में बहितर वधीक वॾाई करण लॻा ऐं बुछड़ियूं रिथूं रिथण लॻा जॾहिं त बुछड़ियूं रिथूं संदन ठाहिण वारनि जे कंध में ई पवंदियूं आहिनि. पोइ भला छा हाणे ही माण्हू इन ॻाल्हि जो इंतज़ारु था कनि त अॻियुनि क़ौमुनि सां अल्लाह जो जेको तरीक़ो रहियो आहे तीअं हिननि सां बि कयो वञे. पोइ त तूं अल्लाह जे तरीक़े में का बि फेर फार न ॾिसंदे ऐं न वरी तो ॾिसंदे त का बि ताक़त अल्लाह जी सुन्नत खे संदसि मुक़ररु वाट खां फेराए सघे थी. أولم يسيروا في الأرض فينظروا كيف كان عاقبة الذين من قبلهم وكانوا أشد منهم قوة وما كان الله ليعجزه من شيء في السماوات ولا في الأرض إنه كان عليما قديرا. इहे ज़मीन में घुमिया फिरिया न आहिनि छा जो खणी ॾिसनि हा त इन्हनि माण्हुनि जी पछाड़ी कहिड़ी थी हुई जेकी खाउन अॻु थी गुज़रिया आहिनि ऐं हिननि खां ताक़त में घणो ज़ोर हुआ. अल्लाह खे आजिज़ करण वारी का बि शइ नाहे न की आसमाननि में ऐं न ज़मीन में. हू सभु कुझु ॼाणे थो ऐं सभु कंहिं शइ ते ताक़त रखे थो. ولو يؤاخذ الله الناس بما كسبوا ما ترك على ظهرها من دابة ولكن يؤخرهم إلى أجل مسمى فإذا جاء أجلهم فإن الله كان بعباده بصيرا. जेकॾहिं हू माण्हुनि खे संदन करतूतनि जे करे वठ करे हा त ज़मीन ते को साह वारो जीअरो ई न छॾे हा, पर हू उन्हनि खे हिकिड़े मुक़ररु वक़्त ताईं मोहलत ॾींदो रहे थो. पोइ जॾहिं संदन वक़्तु पूरो थींदो त अल्लाह त पंहिंजनि बंदनि खे ॾिसी रहंदो.